ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ संघरा देश भर म काली 77वां स्वतंत्रता दिवस देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। प्रधानमंत्री नई दिल्ली म ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्र ला संबोधित करही। छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री भूपेश बघेल पुलिस परेड ग्राउंड म ध्वजारोहण करके परेड के सलामी लिही। स्वाधीनता दिवस के एक दिन पहिली आज प्रदेश भर म स्वतंत्रता दौड़ के आयोजन करे गिस अउ केंद्रीय गृह मंत्रालय ह पुलिस पदक के घोषणा कर दे हे। ए बखत स्वतंत्रता दिवस म छत्तीसगढ़ के 35 पुलिस कर्मी मन ला पुलिस पदक ले सम्मानित करे गे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ संघरा देश भर म काली 77वां स्वतंत्रता दिवस देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नई दिल्ली म ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले ध्वजारोहण करही अउ राष्ट्र ला संबोधित करही। प्रदेश म घलो स्वतंत्रता दिवस के मौका म कतकोन कार्यक्रम कराए जाही। राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे मुख्य समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल बिहनिया 9 बजे ध्वजारोहण करके परेड के सलामी लिही। एखर बाद ओमन ह पदक अलंकरण अउ पुरस्कार वितरण करही। ए मौका म पुलिस परेड ग्राउंड म पीटीआई ड्रिल शो अउ सांस्कृतिक कार्यक्रम के संग पुलिस महिला बैंड के प्रस्तुति होही। उहें, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव सरगुजा अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला मुख्यालय म राखे गे समारोह म तिरंगा फहराही। दूसर जिला मुख्यालय म घलो मंत्रीगण, संसदीय सचिव अउ विधायक राष्ट्रीय झंडा फहराही अउ मुख्यमंत्री के प्रदेश के जनता के नाव दे गे संदेश के वाचन करही। स्वतंत्रता दिवस के पहिली संझा जारी अपन संदेश म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्रदेशवासी मन ला, पूरा देशवासी, सेना के जवान अउ स्वतंत्रता सेनानी मन ला शुभकामना दीन हे। स्वाधीनता दिवस के एक दिन पहिली आज प्रदेश भर म स्वतंत्रता दौड़ के आयोजन करे गिस। राजधानी रईपुर म निकाले गे तिरंगा रैली म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के जवान मन संग आम लोगन ह घलो बढ़ चढ़ के हिस्सा लीन। उहें, दुरूग म विधायक अरुण वोरा ह स्वतंत्रता दौड़ ला हरा झंडा दिखाइन। ये दौड़ रविशंकर स्टेडियम ले शुरू होके गांधी चौक, पटेल चौक अउ इंदिरा मार्केट होवत वापिस रविशंकर स्टेडियम पहुंचिस। ये दौड़ म महापौर धीरज बाकलीवाल अउ संभागायुक्त महादेव कावरे संघरा दूसर बड़े अधिकारी अउ जनप्रतिनिधि मन शामिल होइन। ओती जगदलपुर के मां दंतेश्वरी परिसर ले शुरू होए स्वतंत्रता दौड़ ला पद्मश्री धर्मपाल सैनी अउ संसदीय सचिव रेखचंद जैन ह हरा झंडा दिखाइन। अइसने सुकमा जिला म राखे गे सद्भावना दौड़ जगदलपुर दंतेवाड़ा चौक ले शुरू होके मिनी स्टेडियम म सिरइस। उहें, कोंडागांव म राखे गे दौड़ म आम नागरिक, जनप्रतिनिधि, स्कूली लइका अउ अधिकारी कर्मचारी मन ह हिस्सा लीन। ये मौका म विजेता मन ला पुरस्कार घलो दे गीस। आज विभाजन विभीषिका स्मृति दिवस हरय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारत के विभाजन के दौरान अपन जान गंवइया लोगन मन ला श्रद्धांजलि दीन अउ उंखर पीड़ा ला सुरता करीन। ये मौका म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर मंडल ह रायपुर स्टेशन परिसर म एक ठन कार्यक्रम के आयोजन करिस। कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म सन्निर्माण कर्मकार कल्याण बोर्ड के भूतपूर्व अध्यक्ष मोहन एंटी संघरा दूसर जनप्रतिनिधि मन मौजूद रिहीन। कार्यक्रम म भारत स्काउट अउ गाइड डहार ले नुक्कड़ नाटक सफर के प्रस्तुति दे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। सुनइया मन ल बता दन कि स्वतंत्रता दिवस के पहिली संझा आज 7 बजे ले आकाशवाणी डहार ले राष्ट्रपति के राष्ट्र के नाव संदेश प्रसारित करे जाही। एखर सेती प्रादेशिक हिंदी समाचार बुलेटिन आज संझा 7 बज के 8 मिनट के जगह म रात्रि 8:30 बजे ले प्रसारित होही। केंद्रीय गृह मंत्रालय ह पुलिस पदक के घोषणा कर दे हे। ए बखत स्वतंत्रता दिवस म 954 पुलिसकर्मी मन ला पुलिस पदक ले सम्मानित करे गे हे। स्वतंत्रता दिवस के एक दिन पहिली जारी करे गे ए सूची म छत्तीसगढ़ के 35 पुलिस अधिकारी अउ कर्मी मन के नाव हे। पुलिस विभाग के ये अधिकारी मन ला पुलिस वीरता पदक, विशिष्ट सेवा पदक अउ सराहनीय सेवा पदक ले सम्मानित करे जाही। डीआईजी रैंक के अधिकारी कमलोचन कश्यप ला विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पुलिस पदक दे जाही। उहें, एसपी रैंक के आईपीएस मोहित गर्ग अउ निरीक्षक लक्ष्मण केवट के संगेच उप निरीक्षक पिल्लूराम मंडावी, जोगीराम पोडियाम, हिडमा पोडियाम संगरा 24 झन पुलिसकर्मी मन ला पुलिस वीरता पदक ले सम्मानित करे जाही। उहें, सराहनीय सेवा बर डीआईजी रैंक के नेहा चंपावत के अलावा रजन राम भगत, भावना पांडे अउ गणपत प्रसाद पांडे संगरा 10 झन पुलिस अधिकारी अउ कर्मी मन ला पुलिस पदक दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल, गृहमंत्री ताम्रध्वज साहू अउ पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह पुलिस पदक के चुने गे सबो पुलिस अधिकारी कर्मचारी मन ला अपन शुभकामना दीन हे। स्वतंत्रता दिवस के मौका म बस्तर संभाग म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे हे। स्थानीय पुलिस बल, डीआरजी, एसटीएफ, कोबरा अउ केंद्रीय अर्धसैनिक बल डहार ले अंदरूनी अउ सीमावर्ती क्षेत्र म लगातार गश्त करे जावत हे। बस्तर रेंज के पुलिस महानिदेशक सुंदरराज पी बस्तर क्षेत्र के शांति, सुरक्षा अउ विकास बर सर्वोच्च बलिदान देवइया सुरक्षा बल के सदस्य मन के शहादत के सुरता करिन। ओमन ह पाछू कुछ एक बछर म माओवाद विरोधी अभियान म मिले सफलता के उल्लेख करत आश्वस्त करिन कि अवइया दिन म बस्तर संभाग ले वामपंथ उग्रवाद ला समाप्त करत क्षेत्र ला एक ठन नवा पहचान देवाए जाही। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह छत्तीसगढ़ हाईकोर्ट म याचिका दायर करके शराब घोटाला मामला के सीबीआई जांच के मांग करिन हे। याचिका म आरोप लगाए गे हवय कि छत्तीसगढ़ सरकार ह आरोपी मन ला संरक्षण देवत हे। ईडी के विशेष लोक अभियोजक डॉक्टर सौरभ पांडे ह पुष्टि करिन हे कि ईडी डहार ले छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म एक ठन याचिका दायर करे गे हे। एमा कोयला अउ शराब घोटाला मामला म जेल म बंद आरोपी मन के जिक्र करत राज्य सरकार ऊपर कथित रूप ले आरोपी मन ला संरक्षण दे संगरा कतकोन दूसर आरोप लगाए गे हवय। याचिका म कोयला घोटाला अउ अवैध वसूली के मामला म जेल म बंद आरोपी मन ला मिलत विशेष सुविधा के हवाला दे गे हवय। ईडी ह शराब घोटाला मामला के बारे म बतावत याचिका म केहे हे कि राज्य सरकार ल ये घोटाला म संज्ञान लेबर लिखे गे चिट्ठी म घलो कोनो कार्रवाई नइ करे गे हे। ईडी डहार ले याचिका म यहू आरोप लगाए गे हवय कि राज्य सरकार पुलिस ले ईडी म निगरानी करावत हे। ये आरोप ला साबित करे बर ईडी ह याचिका संग कुछ एक डिजिटल सबूत घलो पेश करे हे। इही बीच, छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह आबकारी मामला म ईडी डहार ले आरोपी बनाए गे त्रिलोक सिंह ढिल्लन अउ नितेश पुरोहित ला अंतरिम जमानत दे गे हे। कोर्ट ह जमानत मंजूर करत मामला के अगला सुनवाई ला 4 हफ्ता बाद करे के आदेश जारी करिन हे। उहें, ये मामला म एक झन आरोपी अउ अनवर ढेबर के जमानत घलो 4 हफ्ता बर बढ़ा दे गे हे। सुकमा जिला के माओवाद प्रभावित एलमागुंडा म आजादी के बाद पहली घांव बिजली पहुंचे हे। स्वतंत्रता दिवस के एक दिन पहिली 14 अगस्त के ये गांव म बिजली सेवा शुरू करे गीस। बिजली पहुंचे ले स्थानीय ग्रामीण मन बहुते खुश हें। बताए जात हवय कि सीआरपीएफ के डीआईजी अरविंद रॉय, जिला कलेक्टर हरीश एस अउ पुलिस अधीक्षक किरण चौहान के प्रयास ले ये गांव म बिजली सेवा शुरू करे जा सके हे। स्थानीय ग्रामीण मन ह ये उपलब्धि बर सरकार, जिला प्रशासन अउ सीआरपीएफ बर आभार जतइन हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के आने-आने रेलखंड म तकनीकी काम के सेती 16 ले 23 अगस्त के बीच कुछ एक ट्रेन के परिचालन प्रभावित रही। ये दौरान रायपुर गेवरा रोड, बिलासपुर शहडोल, रायपुर डोंगरगढ़, गोंदिया कटंगी पैसेंजर अउ रायपुर दुर्ग मेमू रद्द रही। महासमुंद जिला म हाथी मन के हमला के दू ठन अलग-अलग घटना म एक झन ग्रामीण के मौत होगे अउ उहें दू झन दूसर ग्रामीण मन घायल होगे हवंय। घटना के बाद वन विभाग ह आसपास के गांव म मुनादी करा के अलर्ट जारी कर दे हे। संगे संग लोगन ला हाथी विचरण वाले क्षेत्र म जाय ले मना करे गे हे। पहली घटना सांकरा क्षेत्र ले लगे कुशगढ़ गांव के हे, जिहां आज बिहनिया दतैल हाथी ह एक झन मनखे ला रौंद के मार दिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ संघरा देश भर म काली 77वां स्वतंत्रता दिवस देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। प्रधानमंत्री नई दिल्ली म ऐतिहासिक लाल किला के प्राचीर ले राष्ट्र ला संबोधित करही। छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री भूपेश बघेल पुलिस परेड ग्राउंड म ध्वजारोहण करके परेड के सलामी लिही। स्वाधीनता दिवस के एक दिन पहिली आज प्रदेश भर म स्वतंत्रता दौड़ के आयोजन करे गीस अउ केंद्रीय गृह मंत्रालय ह पुलिस पदक के घोषणा कर दे हे। ए बखत स्वतंत्रता दिवस म छत्तीसगढ़ के 35 पुलिसकर्मी मन ला पुलिस पदक ले सम्मानित करे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।